Hello and welcome to my channel. अज्ज अस फर्स्ट यूनिट दा थर्ड पार्ट स्टार्ट करन लग्गे आं, जेह्दे च असें दिक्खना भाशा विज्ञान दा म्हत्तव, शाखा ते होरनें विशे विज्ञानें कन्नै सरबंध। सब तो पैह्लें असें दिक्खने आं भाशा विज्ञान दा अर्थ केह् ऐ। जि'यां विज्ञान शब्द दा मतलब होंदा ऐ विशेष ज्ञान, ठीक ऐ? ते एह्दे कन्नै भाशा लग्गने दा मतलब होई गेआ भाशा दा विशेष द्रिश्टी कन्नै अध्ययन विश्लेशन कीता जंदा ऐ, ठीक ऐ? एह्दा अर्थ एह् होएआ। हून म्हत्तव दी गल्ल करचै ते एह् सब तो पैह्ला केह् ऐ? अज्ञान थमां ज्ञान आह्ली बक्खी लेने च सहायक। हून एह् अज्ञान थमां ज्ञान आह्ली बक्खी कि'यां लेंदा ऐ? जि'यां अस डे टू डे लाइफ च डेली गै भाशा यूज़ करा दे आं, पर सानूं पता निं होंदा कि एह्दी संरचना कि'यां होई जां ध्वनियें दा जेह्ड़ा प्रयोग अस जेह्ड़ा करा ने आं, एह्दे कन्नै गलत प्रयोग करने कन्नै वाक्य च केह् इफैक्ट पौंदा, है ना? ते इ'यां गै एह्दी निर्माण प्रक्रिया कि'यां होनी, एह् बक्ख-बक्ख जेह्ड़ियां एह् गल्लां सारियां कु'न सनांदा सानूं? भाशा विज्ञान। भाशा विज्ञान थमां सानूं पता चलदा ऐ कि एह्दी निर्माण कि'यां होएआ, कुसै ध्वनि दा निर्माण कि'यां होएआ, शब्द कि'यां बनेआ, जां वाक्य दा निर्माण कि'यां होएआ, सारा कु'न सनांदा? भाशा विज्ञान। ते एह् केह् करा दा? साढ़ा ज्ञान गी दूर करियै ज्ञान आह्ली बक्खी लेइयै जा दा, ठीक ऐ। सैकिंड ऐ भाशा दे शुद्ध रूप दा ज्ञान। हून शुद्ध रूप दा ज्ञान सानूं कि'यां पता होना? शुद्ध रूप दा मतलब होंदा जि'यां कोई असी वाक्य गै यूज़ करा ने जां भाशा यूज़ करा ने, एह्दे च बक्ख-बक्ख ध्वनियां होनियां, बक्ख-बक्ख वर्ण होने, उं'दे बक्ख-बक्ख अर्थ होने। इं'दे सारें दा जेह्ड़ा ज्ञान ऐ ना, सानूं भाशा विज्ञान दे थ्रू होंदा, ठीक ऐ। एह्दे कोलों सानूं पता चलदा कि शुद्ध अर्थ केह् होना, मतलब साढ़ा जेह्ड़ा सारा विश्लेशन जेह्ड़ा ऐ ना भाशा विज्ञान करदा, एह्दे कन्नै सानूं जेह्ड़ा वाक्य च जेह्ड़े शब्द ऐ उं'दे शुद्ध अर्थ दा पता चलदा। एह्दे कन्नै केह् होंदा? उच्चारण च शुद्धता आंदी, ठीक ऐ। मतलब अस स्हेई उच्चारण करने आं जेह्दे कन्नै दूए बंदे गी बी समझ आई जाए, ठीक ऐ। थर्ड होएआ भाशा दा विज्ञानिक अध्ययन। हून भाशा कन्नै विज्ञान, जेह्ड़ा शब्द भाशा विज्ञान ऐ, एह्दे कोला पता चला दा कि विज्ञानिक अध्ययन होना। हून विज्ञानिक अध्ययन मतलब होंदा कि विज्ञान केह् होंदा? जेह्ड़ा साइंस जेह्ड़ी ऐ, ओह् सारी फैक्ट उप्पर बेस्ड होंदी। फैक्ट उप्पर बेस्ड होंदी, कन्नै ओह्दा केह् होंदा? विद प्रूफ चलदी, ठीक ऐ। ते कन्नै हून एह्दे भाशा दे संदर्भ च केह् होना? भाशा दा जेह्ड़ा पूरा स्हेई तरीके दा जेह्ड़ा भाशा दा स्वरूप केह् ऐ, ओह्दा अर्थ केह् ऐ, ते इ'नें संदर्भ दे बिच्च जेह्ड़ा ऐ, एह् विश्लेशन करदा ऐ, ठीक ऐ। फोर्थ ऐ भाशा, जेह्ड़ा एह् परानी संस्कृति ते सभ्यता दा ज्ञान होंदा। हून में जि'यां आखा नी कि भाशा विज्ञान जेह्ड़ा ऐ, विज्ञानिक द्रिश्टी कन्नै विश्लेशन करदा, ते एह् कि'यां करदा? जे सानूं पता होए कि परानी संस्कृति केह् होनी, नेईं, मतलब पराने टाइम च जेह्ड़ा भाशा दा रूप केह् हा, ओह्दे कोला सानूं पता चलना कि उस जमाने दे लोक कैसे हे, उं'दी संस्कृति कैसी ही, उं'दी सभ्यता कैसी ही। इ'यां गै टाइम चेंज होने कन्नै कन्नै भाशा च केह् चेंज आए, ते भाशा दे चेंज कन्नै सानूं लग्गना पता कि उं'दे लोकें च बी केह् चेंज आए, मतलब उं'दी परानी कोला लेइयै नमीं संस्कृति तक दा ज्ञान जेह्ड़ा सानूं भाशा विज्ञान करांदा ऐ, ठीक ऐ। फिफ्थ ऐ विविध भाशा ज्ञान। विविध होंदा अलग-अलग, अलग-अलग भाशा दा ज्ञान होंदा सानूं एह्दे कन्नै। हून अलग-अलग भाशा दा ज्ञान कि'यां होना? जि'यां एह्दे कन्नै जेह्ड़ा ऐ सानूं बक्ख-बक्ख भाशाएं दा ज्ञान जेह्ड़ा असानी कन्नै मिली सकदा ऐ। कि'यां? कि जेह्ड़ा इक भाशा गी जानदा ऐ ना, उसी, मतलब एह् जेह्ड़ा ऐ, एह् विश्व दी मैक्सिमम भाशा दा ज्ञान जेह्ड़ा सानूं पता चली सकदा ऐ भाशा विज्ञान दा अध्ययन करियै। भाशा विज्ञान दा, जेह्ड़ा भाशा विज्ञान गी जानदा ऐ ना, ओह् इक भाशा गी बी पढ़ना जानदा होना जां ओह्दे अर्थ दा पता चलदा होना कि उसी ओह्दे च केह् चेंज आए, अग्गें केह् चेंज आने, जां उसी पढ़ियै सनाई सकदा कि एह् जेह्ड़े एह् लोक ऐ, इं'दी, मतलब इं'दा कल्चर कैसा ऐ, जां फिर बाकी, मतलब इ'यां गै दूई भाशा गी पढ़ियै बी ओह् दूई भाशा दा बी ज्ञान लेई सकदा ऐ, ठीक ऐ। सिक्स्थ ऐ वैश्विक स्तर उप्पर भाईचारे दी भावना दा प्रेरक, मतलब वर्ल्ड लैवल उप्पर। वर्ल्ड लैवल उप्पर कि'यां होना? हून जि'यां डोगरे ऐं, डोगरे केह् ऐ, मतलब हर जेह्ड़ा भाशा भाशी ऐ, ओह् अपनी भाशा कन्नै, मतलब भाशा दे प्रति जेह्ड़ा मोह् रखदा, मतलब उसी बड़ा जैदा, ओह्दे प्रति जेह्ड़ा बड़ा जैदा प्रेम होंदा, मतलब उसी ओह् बड़ी पसंद होंदी। बट एह्दा मतलब एह् निं ऐ ना कि दूए गी भाशा गी क्रिटिसाइज करना, ऐसा नेईं करदा भाशा विज्ञानी। भाशा विज्ञानी केह् करदा? अपनी भाशा गी ते ओह् मतलब अप्रीशिएट ते करदा करदा ऐ, कन्नै गै दूए भाशा गी बी ओह् मतलब उस्सै लैवल उप्पर दिखदा। कि'यां दिखदा? कि उसी पता होना कि एह् भाशा इक्कै परिवार तो निकली दी। जि'यां द्रविड़ परिवार दियां जेह्ड़ी भाशा ऐ, ओह् एह्, मतलब ओह् इस द्रविड़ परिवार दी भाशा एह् एह् होनी ऐ, ते उसी पता चलना कि इं'दी जेह्ड़ी संरचना कि'यां होई, जां इस काल च केह् ही, इं'दा केह् रूप हा, दूए काल च केह् रूप ऐ, जां इं'दे लोक जेह्ड़े कौन कौन इसी यूज़ करा दा। ठीक ऐ, इ'यां डोगरी भाशा गी जानने आह्ले गी पता होना कि डोगरी भाशा दे परिवार दियां गै हिंदी ऐ, हिंदी बी ओह्दी उस्सै परिवार दी ऐ, इंग्लिश बी, होर बी बड़ी जैदा आधुनिक भाशा जेह्ड़ी उस्सै परिवार दी ऐ। ते उसी केह् होना फिर उं'दे दूई भाशा दे प्रति बी जेह्ड़ा ऐ ओह् मतलब उसी फैमिलियर लग्गनी ओह्, मतलब एह् इक टाइप दा उं'दे कन्नै बी थोह्ड़ी अफैक्शन होई जानी। अफैक्शन मतलब फैमिलियर होई जाना उसी, उं'दे प्रति बी, हून जेह्ड़ी उं'दे प्रति बी, मतलब हून नैरो माइंडेड निं होना हून बी, ठीक ऐ। ओह्दे बी ब्राड जेह्ड़ा हून अपना पर्सपैक्टिव थोह्ड़ा ब्राड रक्खना, ठीक ऐ। फिफ्थ ऐ वाक चकित्सा। हून वाक चकित्सा दा मतलब होंदा, मतलब स्पीच थैरेपी। स्पीच थैरेपी मतलब एह् भाशा विज्ञान जेह्ड़ा ऐ ना, में आखा नी कि भाशा विज्ञान जेह्ड़ा, मतलब जि'यां में आखेआ कि भाशा विज्ञान जेह्ड़ा सानूं पता चलदा कि एह् बक्ख-बक्ख कालें च केह् होना ओह्दा रूप, भाशा दा रूप केह् हा, इ'यां सानूं पता चलना कि असीं इस भाशा दा कि'यां यूज़ करना, दूई दा कि'यां यूज़ करना। पर एह् कि'यां? जे स्हेई तरीके कन्नै कोई बोल्ली निं पाग, हून समझना बी कि'यां? हून दूए बंदे ने कि'यां ओह्दी भाशा गी समझना, है ना? एह्दे कन्नै जेह्ड़ा वाक चकित्सा दा मतलब ऐ कि कोई तुतलाइयै बोला दा, हकलाइयै बोला दा, अशुद्ध उच्चारण ऐ, अशुद्ध उच्चारण करा दे जां अस्पश्ट, मतलब ओह् उसी दूए बंदे गी जेह्ड़ा समझने च उसी प्रॉब्लम आ दी, एह् सारा कौन दसदा? स्पीच थैरेपी। मतलब उसी केह् प्रॉब्लम आ दी ऐ, ठीक ऐ। एह् जेह्ड़ा ऐ, एह् वाक चकित्सा उ'नें प्रॉब्लम्स गी दूर करदा ऐ। ते भाशा विज्ञान एह् सनांदा ऐ जे किस दोश दे कारण व्यक्ति साफ बोलने च जेह्ड़ा ऐ, असमर्थ ऐ, ठीक ऐ। एह् दूर ते करदा ऐ, पर उसी अगर भाशा विज्ञान दा अगर पता निं होग ते उ'न्न दूर कि'यां करनी ओह्दी प्रॉब्लम, ठीक ऐ। भाशा विज्ञान सनांदा ऐ कि केह् प्रॉब्लम ही ते उसी कि'यां दूर करना, ठीक ऐ। ते एह्दा इलाज जेह्ड़ा ओह् स्हेई तरीके कन्नै होई सकदा ऐ। अगला ऐ लिपि शास्त्र च, लिपि विकास च सहायक। हून जि'यां में आखेआ कि भाशा विज्ञान दसदा ऐ कि एह् शब्द दे केह् रूप होना जां ओह्दे च केह् चेंज आए, एह् सारा ही में आखा नी, पर ओह् लिखे दे होङन कुसै लिपि च, तां ही पता चलना ना, है ना? ते भाशा विज्ञान जेह्ड़ा ऐ ओह् लिपि च संशोधन ते परिवर्तन बी करी सकदे, ठीक ऐ। भाशा च जेह्ड़ा, लिपि च जेह्ड़ा संशोधन जां फिर अशुद्ध रूप दा कुसै शब्द जेह्ड़ा ओह् अशुद्ध रूप होई गेदा जां ओह्दे च कोई चेंज आए दा, एह् सारा लिपि च जेह्ड़ा कौन करदा? भाशा विज्ञान, ठीक ऐ। नैक्सट ऐ साहित्य ज्ञान सहायक। साहित्य ज्ञान, हून साहित्य ज्ञान च कि'यां सहायक होना ऐ? कुसै बी रचना दा जेह्ड़ा स्हेई, मतलब कोई किसी कवि ने जां किसी राइटर ने कुछ कोई रचना लिखी, ठीक ऐ, ते ओह्दा स्हेई जेह्ड़ा अर्थ ऐ ओह् कुसी समझ आना? उसी पढ़ने आह्ले गी। पढ़ने आह्ले गी तां समझ आना कि ओह् जेह्ड़ा उ'नें शब्दें दा स्हेई अर्थ जानदा होग। स्हेई अर्थ जानदा होग तां ही उसी रसास्वादन होना। रसास्वादन मतलब उस्सै फील कन्नै उ'न्न बी पढ़ना जिस फील कन्नै उस राइटर ने लिखे दा, ओह् रचना लिखी दी, ठीक ऐ। ते ओह् अर्थ दी गैहराई तक्कर सानूं कि'यां पता चलना? ओह् अर्थ दी गैहराई कि'यां समझनी असें? अगर सानूं भाशा विज्ञान दा स्हेई पता होग, ते सानूं पता होग कि अर्थ परिवर्तन कन्नै केह्, मतलब अगर अर्थ परिवर्तन होंदा ऐ ते ओह्दे कन्नै केह् चेंज आई सकदी। जि'यां फॉर एग्जांपल, जि'यां अगर कुसै कवि ने जां कुसै राइटर ने अपनी रचना च लिखे दा, ओह् काला, ओह् लिखे दा, "ओह् काला ऐ", ठीक ऐ, ओह् काला नेईं। जि'यां हून डोगरी पढ़ने आह्ले कन्नै ते समझी जाना कि ओह् काला ऐ, काला निं। हिंदी पढ़ने आह्ले ने निं समझना, उ'न्न बोलना, "ओह् काला ऐ, काला निं।" उसी ते समझ निं आना उतार चढ़ाव कि'यां होआ दा शब्दें च, मतलब ध्वनि च केह् परिवर्तन आ दा। ते इ'यां गै जेह्ड़ा डोगरी पढ़ने आह्ला राइटर ऐ जां डोगरी च जि'न्न लिखे दा, ओह् जेह्ड़ा, ते जि'न्न हिंदी च पढ़ना जां हिंदी आह्ला कोई दूआ भाशा भाशी ऐ, उसी एह् पता होना चाहिदा कि डोगरी च जेह्ड़ा ध्वनि जेह्ड़ी ऐ, उतार चढ़ाव कि'यां होंदा, इंटोनेशन कि'यां आंदी ओह्दे च, ठीक ऐ। ते जिन्ने तगर उसी एह् निं पता होग ते उसी एह् लाइन उ'न्न नेईं समझी पाना, ठीक ऐ। एह्दा एह् मतलब ऐ कि जेह्ड़ा साहित्य च बी जेह्ड़ा इ'यां हैल्पफुल होंदा ऐ भाशा विज्ञान। नैक्सट ऐ अनुवाद, पाठ संशोधन ते अर्थ निर्णय च सहायक। हून एह् अनुवाद जां पाठ संशोधन च कि'यां होना? हून मतलब जि'यां सानूं पता ऐ कि डिफरेंट डिफरेंट भाशा च जेह्ड़ा ट्रांसलेशन होंदी रैंह्दी, ट्रांसलेशन दा कम्म ते चला दा, अगर ट्रांसलेशन निं होग ते भाशा खत्म होई जंदी, है ना? ओह्दा साहित्य च अपना जेह्ड़ा बाद्धा करदे रौंह्दे। हून एह् ट्रांसलेशन कि'यां होनी जे उसी, मतलब ट्रांसलेशन च ते चलो, ओह् ट्रांसलेशन कि'यां होनी? जि'यां ट्रांसलेशन होंदी बी I ऐ पिच्छुआं, मतलब साहित्य पराने समें च ट्रांसलेशन होंदी आ दी, जि'यां ग्रंथ ऐ, अलग-अलग प्राचीन ग्रंथ ऐ, जां होर बी बड़ी सारी जेह्ड़ी स्क्रिप्ट्स ऐ, मतलब जां फिर होर बड़ी सारी जेह्ड़ी बुक्स ऐ, उं'दी ट्रांसलेशन होआ दी। पर एह् सारा दा सारा कौन सहायता करदा? भाशा विज्ञान करदा, ठीक ऐ। जि'यां ट्रांसलेशन जेह्ड़ा करने च सहायक होंदा। अगर जि'यां पराने टाइम च केह् ओह्दा शब्द दा केह् अर्थ हा, ओह्दे च केह् चेंज आए, उस स्हाब कन्नै ओह्दी ट्रांसलेशन बी होनी। और एह् जेह्ड़े एह् चेंजिस बगैरा दा कौन सानूं इंफर्मेशन दिंदा? एह् सानूं दिंदा भाशा विज्ञान। ठीक ऐ। नैक्सट ऐ विभिन्न विज्ञानें दा जन्मदाता। जि'यां हून विभिन्न विज्ञानें दा कि'यां होना एह् जन्मदाता? जि'यां मतलब अलग-अलग जेह्ड़े भाशा विज्ञान कन्नै सानूं पता होग कि एह् शब्द च केह् अर्थ ऐ जां जो बी ऐ, एह् सारे जेह्ड़े ऐ आपस च जेह्ड़े अलग-अलग, जि'यां मानव विज्ञान ऐ, होर बी बड़े सारे जि'यां समाज विज्ञान ऐ, एह् सारे विज्ञान जेह्ड़े ऐ, सारे कैह्दे कन्नै रिलेटड ऐ? भाशा कन्नै रिलेटड ऐ। की जे भाशा कन्नै समाज बनदा, है ना? ते भाशा जेह्ड़े ऐ, में संप्रेशन करा नी जां कोई थुआढ़े कन्नै गल्लबात करा नी, सारे मेरे मनै दे भाव ऐ। मतलब मेरे मन च जो आ दा, में ओह् बोला नी, है ना? एह् सारा जेह्ड़ा एह् मनोविज्ञान कन्नै रिलेटड ऐ। इ'यां गै फिजिक्स ऐ, मतलब भौतिकी। भौतिकी कन्नै केह् होना कि अगर जेह्ड़ा भौतिकी जानदा, उसी पता होना कि साउंड वेव्स दे राहें जेह्ड़ी अवाज ऐ, इक जगह दा दूई जगह ट्रैवल करदी। ठीक ऐ? इ'यां गै जेह्ड़ा एह् सारा भाशा विज्ञान जेह्ड़ा जन्मदाता ऐ, भाशा विज्ञान थमां गै एह् सारा पता चलदा ऐ। ठीक ऐ? नैक्सट ऐ भाशा विज्ञान दियां शाखां। हून भाशा विज्ञान दियां तिन्न शाखां न। केह्ड़ियां? इक ऐ वर्णनात्मक, ऐतिहासिक और तुलनात्मक। वर्णनात्मक दा मतलब होंदा डिस्क्रिप्शन, मतलब जेह्ड़ा डिस्क्राइब करै। डिस्क्राइब केह् करै कि कुसै इक भाशा दा कुसै इक भाशा दा इक काल च केह् रूप हा, ठीक ऐ, उसी आखदे। वर्णनात्मक गी केह् व्याकरण बी आखेआ जंदा। व्याकरण कि'यां? जि'यां कुसै भाशा दा इक काल च केह् रूप हा, एह्दे च ना ज़्यादा, मतलब, एह् निं, एह्दे च ना तुलना कीती जंदी, ना एह् दस्सेआ जंदा कि उस भाशा दा पिच्छे जेह्ड़ा पास्ट, जेह्ड़े पराना टाइम हा, ओह्दे च केह् रूप हा जां केह् चेंजिस आए, एह् सारे दी गल्ल कोई निं कीती जंदी। एह्दे च सिर्फ दस्सेआ जंदा कि ऐट ए टाइम जेह्ड़ा असीं जिस काल दी गल्ल करा ने, उस काल च केह् रूप ऐ। ठीक ऐ, एह्दे कोला ना ज़्यादा बोलना, एह्दे कोला ना घट्ट दसदा ऐ, बस इन्ना बोलियै चुप्प होई जंदा। ते ऐतिहासिक च दस्सेआ जंदा कि इक भाशा दा बक्ख-बक्ख काल च केह् रूप आए, ओह्दे च केह् परिवर्तन आए। ठीक ऐ, पैह्लें प्राचीन समें च ओह् भाशा केह् ही, फिर चेंज होंदे केह् ओह्दे च परिवर्तन आए, ते अग्गें केह् आए, हून प्रैजेंट टाइम केह् ऐ, मतलब ओह्दा रूप केह्, केह् चेंज आई। जि'यां असीं भाशा डे टू डे लाइफ च ते बरता ने आं ना, पर जेह्ड़े एह् चेंजिस ऐ, इन्ने जेह्ड़े, मतलब इन्ने आस्ता आस्ता चेंजिस होंदे कि असीं जेह्ड़ा एह् फेस, मतलब सानूं पता निं चलदा कि एह् चेंजिस कुसलै, कदूं तो स्टार्ट होई ते कि'यां, मतलब इस टाइम तक्कर एह् चेंज कि'यां आई गे। ठीक ऐ, केह् केह् चेंज होई गे, एह् सानूं पता निं चलदा। डे टू डे लाइफ च असीं बड़े सारे गल्लां जेह्ड़ियां, हून साढ़ी डोगरी च गै, कुसै दी डोगरी च, मतलब कुसै ने, मतलब अपनी अपने लैवल उप्पर जेह्ड़ी ऐ ओह् डोगरी दे बी चेंजिस आ दे होने। कोई इंग्लिश दे वर्ड ज़्यादा यूज़ करा दा होना, कोई हिंदी दे वर्ड यूज़ करा दा होना, पर एह् सानूं जेह्ड़ा पता निं चलदा, एह् आप मुहारे चेंज होंदे। ठीक ऐ, बट हां, इक टाइम ऐसा आंदा कि उस लंबे अंतराल दे बाद सानूं पता चलदा कि एह्दे च केह् परिवर्तन आई गेआ। ते एह् कौन दसदा? ऐतिहासिक, कि पराने टाइम तो जेह्ड़े हून तक्कर केह् चेंजिस आए, एह् सारा कौन दसदा? ऐतिहासिक। जां बक्ख बक्ख कालें दी गल्ल होंदी। ते तुलनात्मक च एह् दोनों आई जंदे। केह्ड़े केह्ड़े आंदे? वर्णनात्मक दी बी गल्ल बी I जंदी, ऐतिहासिक दी बी गल्ल आई जंदी। ठीक ऐ, की जे एह्दी तुलना होंदी, कंपैरिजन होंदा। कंपैरिजन कि'यां होना? दो बक्ख बक्ख भाशाएं दा होना, है ना? दो बक्ख बक्ख भाशाएं दा होना ते बक्ख बक्ख कालें च केह् केह् चेंज आए ते उं'दे बारे च गल्ल कीती जंदी। ठीक ऐ, नैक्सट ऐ होरनें विशें कन्नै सरबंध दस्सना ही। सब तो पैह्लें असीं दिक्खने व्याकरण, की जे व्याकरण ते भाशा विज्ञान आपस च जेह्ड़े ऐ रिलेटड ऐ। हून एह् रिलेटड कि'यां ऐ? की जे दोनों जेह्ड़े भाशा कन्नै गै इं'दा सरबंध ऐ। ठीक ऐ, हून असीं दिक्खने इं'दी गल्ल करने आं अग्गें। जि'यां भाशा विज्ञान ते व्याकरण दी गल्ल करने, इं'दे च समानता केह् केह् ऐ? सब तो पैह्लें एह् दिक्खने कि इं'दे च कामन केह् ऐ। कामन कि'यां? जि'यां दौनें दा सरबंध भाशा कन्नै, जि'यां में आखेआ, ते एह् दोनों जेह्ड़े बक्ख बक्ख द्रिश्टी कन्नै अध्ययन कीता जंदा एह्दे च। ठीक ऐ, दौनें राहें गै दस्सेआ जंदा ते भाशा दा शुद्ध रूप केह् हा, अशुद्ध रूप केह् ऐ। ठीक ऐ, ते एह् जि'यां दस्से दा अशुद्ध रूप ते अशुद्ध। जि'यां अशुद्ध च केह् बोल्लेआ जंदा? अज्ज ऐतवार दा दिन ऐ। ठीक ऐ, एह् ते अशुद्ध केह् ऐ? अज्ज ऐतवार ऐ। ठीक ऐ, पैह्लें हा अशुद्ध, पैह्लें एह् लिखेआ जंदा हा, पर इसी हून अशुद्ध मन्नेआ गेदा ते हून इसी केह् बोलदे? अज्ज ऐतवार ऐ। जि'यां ओह् इक अक्खी थमां काना ऐ, मतलब, ते एह् अशुद्ध होई गेआ, एह् ओह् काना ऐ, एह् सिंपल लैंग्वेज। ठीक ऐ, एह् सारा कु'त्थूं पता चलदा? व्याकरण तो। ठीक ऐ, शुद्ध अशुद्ध दी गल्ल जेह्ड़ी ऐ व्याकरण तो पता चलदी, ते ओह् कौन दस्सा दा? भाशा विज्ञान जेह्ड़ा ऐ इं'दा विश्लेशन करदा ऐ। ठीक ऐ, नैक्सट ऐ इत्थै, इं'दे च जित्थै शुद्ध अशुद्ध दा ज्ञान बी होंदा ते कन्नै गै यथा यथार्थ, ज्यों दा त्यों जां जि'यां उ'आं दा ज्ञान पता चलदा ऐ। एह्दा मतलब होएआ जि'यां कोई बी वर्ड ऐ, इंग्लिश दा होए जां हिंदी दा होए, एज it is असीं उसी अडाप्ट करी लैने, पर एह् जेह्ड़ा ऐ गलत ऐ। गलत कि'यां? इत्थै एग्जैंपल दित्ती दी, जि'यां असीं, एह् बड़ा ट्रैंड ऐ, राम गी असीं इंग्लिश च बोलने रामा, एह् मतलब बोलने च ते बड़ा शैल लगदा, पर जिसलै अस इसी लिखने ना, एह् हिंदी च बी केई लोक जेह्ड़े रामा लिखी लैंदे। एह् केह् होई गेआ? अशुद्ध होई गेआ, है ना, गलत होई गेआ। इ'यां गै गुप्त, गुप्त गी ते हिंदी च गुप्त बोलदे, इंग्लिश च आइयै गुप्ता होई जंदा। एह् ते गलत ऐ। जि'यां डोगरी च गै बोलदे, अज्ज अस डेली गै बरता दे होन्ने, जि'यां निक्के बच्चे गी बोलदे, "आ बच्चा, तेरे हैंडू धोआं।" हैंडू, हैंडू ते कोई वर्ड निं ऐ ना, बट अस डे टू डे लाइफ च यूज़ करा ने एह्। एह्दे बारे च, शुद्ध अशुद्ध दे बारे च, जां फिर मतलब जि'यां दा उ'यां ही अडाप्ट करी लैने, ठीक ऐ। एह् कौन दसदा? भाशा विज्ञान दसदा, ठीक ऐ। भाशा विज्ञान दसदा। ते कु'दे ताईं पता चलदा शुद्ध अशुद्ध दा कि'यां ज्ञान होंदा? व्याकरण दे राहें, ठीक ऐ। नैक्सट ऐ, इं'दे च डिफरेंस केह् न? सब तो पैह्लें एह्दे च भाशा दा शास्त्री विवेचन होंदा ऐ, इस करी शास्त्र, व्याकरण जेह्ड़ा ऐ, शास्त्र गलाया जंदा। एह्दे च शास्त्री विवेचन, शास्त्री विवेचन मतलब एह् सिर्फ दसदा ऐ कि एह् स्हेई गलत केह् ऐ, बस एह् चुप्प होई जंदा, एह्दे कोला ज़्यादा निं एह् बोलदा, ठीक ऐ। बट भाशा विज्ञान ऐ जेह्ड़ा, ओह् दसदा ऐ भाशा दा विज्ञानिक अध्ययन, मतलब एह्दे च जेह्ड़ा भाशा दा विज्ञानिक अध्ययन होंदा, इस करी भाशा विज्ञान, इसी भाशा विज्ञान आखदे। विज्ञानिक अध्ययन कि'यां होंदा? जि'यां में आखेआ कि एह् फैक्ट उप्पर बेस होंदा, एह् सारा, एह् निं दसदा कि एह् मतलब एह् फैक्ट उप्पर बेस्ड होंदा। एह् सिर्फ एह् निं दसदा कि एह् शुद्ध ऐ, अशुद्ध ऐ, जां एह् स्हेई ऐ, गलत ऐ, एह् चुप्प निं होई जंदा। एह् पूरा दसदा ऐ कि शुद्ध अशुद्ध ऐ ते एह् की ऐ, ठीक ऐ, एह्दे बारै दसदा ऐ, एह् कैं ऐ, ठीक ऐ। ओह्दे कोला बाद ऐ, जेह्ड़ा व्याकरण ऐ, भाशा दे शुद्ध अशुद्ध प्रयोग बारै इशारा करियै चुप्प होई जंदे, जि'यां में पैह्लें गल्ल कीती। ते एह् जेह्ड़ा, एह् सिर्फ एह् निं दसदा कि शुद्ध अशुद्ध अगर ऐ ते एह्, मतलब, एह् इन्ना गै चुप्प निं होंदी, एह् अग्गें दसदा कि एह् जेह्ड़े शुद्ध अशुद्ध रूप च, जां फिर जेह्ड़ा अज्ज अशुद्ध ऐ, ओह् पैह्लें कदें शुद्ध रेहा होना। कि'यां? जि'यां एह् में पैह्लें सनाया कि बक्ख-बक्ख कालें दा जेह्ड़ा भाशा विज्ञान जेह्ड़ा दसदा ऐ, भाशा दा जेह्ड़ा पराना रूप केह् हा ते अज्ज केह् ऐ, ठीक ऐ, एह्दे बारै दसदा। नैक्सट ऐ, व्याकरण दा खेतर जेह्ड़ा भाशा विज्ञान दे मकाबले सौंगड़ा ऐ। सौंगड़ा दा मतलब होंदा थोह्ड़ा श्रिंक ऐ, बड़ा ज़्यादा मतलब कन्फाइन ऐ, ठीक ऐ। की जे एह्दे च भाशा दे सिद्धांतिक पक्खे पर जोर दित्ता जंदा। सिद्धांतिक मतलब एह्दे रूल्स गै दस्से जंदे कि व्याकरण सिर्फ उ'नें रूल्स दे अकार्डिंग चलदा ऐ, दसदा ऐ कि एह् अगर ठीक ऐ ते एह् गलत ऐ, बस इन्ना ही दस्सना इ'नें, एह्दे कोला ज़्यादा इ'नें कुछ निं बोलना। पर भाशा विज्ञान जेह्ड़ा ऐ, ऐसा निं करदा। एह् जेह्ड़ा ऐ, दसदा ऐ कि दो थमां मती भाशा दा तुलनात्मक अध्ययन कीता जंदा ऐ। एह्दा मोकला, मोकला दा मतलब होंदा बड़ा ज़्यादा ब्रॉड ऐ। ब्रॉड की ऐ? की जे में पैह्लें सनाया, पिच्छें एह् तुलनात्मक भाशा विज्ञान दी गल्ल कीती ना, तुलनात्मक दा मतलब होंदा दो भाशा दा जेह्ड़ा बक्ख-बक्ख कालें च केह् रूप हा। हून बक्ख-बक्ख कालें च केह् रूप हा, हून दिक्खना कि प्राचीन काल च एह् भाशा कैसी होनी, जेह्ड़ा मध्यकाल च केह् ही, आधुनिक च केह् ऐ, ठीक ऐ। हून एह्दा बी असें इ'यां गै पढ़ना, दूई भाशा दा बी, प्राचीन च केह् ही, मध्य च केह् ही, आधुनिक च केह् ही, फिर इं'दा कंपैरिजन करना ते किन्ना ज़्यादा कम्म पेई गेआ, है ना, है ना ब्रॉड, एह्दा मतलब होई गेआ बड़ा ज़्यादा मोकला ऐ, ठीक ऐ। नैक्सट ऐ, व्याकरण च कुसै काल विशेश दी भाशा दा अध्ययन कीता जंदा ऐ। व्याकरण च अस एह् निं दिखदे कि पास्ट च ओह्दा रूप केह् हा ते ओह्दे कोला पैह्लें, मतलब, फिर केह् होएआ ते हून केह् होएआ। एह्दे च सिर्फ इन्ना, व्याकरण दा में पैह्लें आखेआ कि वर्णनात्मक आंगर ऐ। वर्णनात्मक च अस डिस्क्राइब करने कि कुसै इक काल च ओह्दी भाशा दा केह् रूप हा, बस, एह्दे कोला ज़्यादा निं। ना ओह्दा अर्थ दस्सेआ जंदा, ना ओह्दे चेंजिस दस्से जंदे, कुछ निं दस्सेआ जंदा, बस ओह्दे रूप गी दस्सियै चुप्प होई जंदे, ठीक ऐ। ते एह्दे च जेह्ड़ा अलग-अलग कालें च, अलग-अलग कालें दी गल्ल कीती जंदी। एह्दे च गै आई जंदे वर्णनात्मक, एह्दे च गै ऐतिहासिक आई जंदे, एह्दे च गै तुलनात्मक। भाशा विज्ञान दी एह् सारी शाखां ऐ, ठीक ऐ। नैक्सट ऐ, व्याकरण जेह्ड़ा परंपरावादी ऐ। परंपरावादी ऐ, एह्दे च जेह्ड़े पराने सिद्धांतें दा विशेष बल दित्ता जंदा। जि'यां व्याकरण च गै गल्ल कीती, अस टैंस दे अकार्डिंग चलने, है ना, टैंस दे अकार्डिंग चलने कि प्रैजेंट टैंस च एह् होना, पास्ट टैंस च एह् हा, फ्यूचर च एह् होना, जां एह् बी ऐ, सारे रूल्स होंदे। सब्जैक्ट इत्थै आना ते इत्थै गै आना, ते अगर हैल्पिंग वर्ब इत्थै आना ते इत्थै गै आना, ते ऑब्जैक्ट इत्थै आना। अगर एह्दे कोला अग्गें पिच्छें चली गे, एह् सब्जैक्ट दा ही, ओह् सब्जैक्ट गी ऑब्जैक्ट दी जगह करी ओड़ेआ, ऑब्जैक्ट गी सब्जैक्ट दी जगह करी ओड़ेआ, एह् गलत होई जाना। व्याकरण ने इन्ना दस्सी ओड़ना कि एह् गलत ऐ। ते व्याकरण कैह्दे अकार्डिंग चलेआ? ओह् जेह्ड़े पैह्ले दे रूल बने दे, नमें रूल निं बने, एह् पैह्ले दे रूल बने दे, ओह्दे अकार्डिंग दस्सा दा स्हेई गलत। बट जेह्ड़ा भाशा विज्ञान ऐ, ऐसा निं ऐ, प्रगतिवादी ऐ, मतलब एह् कंटिन्यूस ऐ, कंटिन्यूसली जेह्ड़ा ऐ एह्दे च चेंजिस आ दे ऐं। ते भाशा दी जेह्ड़ा नमें रूप गी दिक्खियै गै नमें सिद्धांतें दा निर्धारण बी कीता जंदा ऐ। पराने ते रूप गी दसदा दसदा ऐ ते नमें सिद्धांतें दा निर्माण बी एह्दे च गै होंदा। फिर इसी जेह्ड़ा ऐ व्याकरण अपनांदा ऐ, ठीक ऐ। ओही गल्ल कीती दी, भाशा विज्ञान दा अनुगामी ऐ, मतलब व्याकरण जेह्ड़ा ओह्दे पिच्छें पिच्छें चलदा ऐ। हून सिंपल लैंग्वेज च अगर अस दिखगे, इं'दी गल्ल करचै ते जेह्ड़ा व्याकरण ऐ ना, ओह् इक टाइप दा शरीर आंगर ऐ, ठीक ऐ। व्याकरण जेह्ड़ा ऐ कुसै शरीर आंगर ऐ ते भाशा विज्ञान थमां सानूं पता चलदा ऐ कि जेह्ड़ा, मतलब व्याकरण शरीर आंगर ऐ, कुसै बाडी ऐ, जि'यां एह् कोई बाडी ऐ, ठीक ऐ, कोई बी बाडी ऐ। हून एह् बाडी केह् ऐ? व्याकरण, ठीक ऐ। ते एह्दी जेह्ड़ी अक्खां ऐ ना, ओह् भाशा विज्ञान ऐ। भाशा विज्ञान थमां सानूं पता चलदा कि इस बाडी, मतलब हून असी अगर एह् कलर, असी कपड़े पा ने, एह्कड़े कलर दे जेह्ड़े बी कपड़े पा ने, ओह् सानूं एह्कड़े मैच करने, सूटेबल ऐ जां नेईं ऐ, ठीक ऐ। अगर इस कलर दे असीं ज्वैलरी पा ने आं, जो बी ऐ, ओह् साढ़े मैच होने जां नेईं होने। सजाने सवारने दा कम्म कौन करदा? भाशा विज्ञान। भाशा विज्ञान जेह्ड़ा ओह् मेन ऐ। इत्थुआं गै पता चलदा असें कि'यां केह् चीज यूज करनी, ठीक ऐ। व्याकरण जेह्ड़ा ऐ ओह्, मतलब ओह् मेन निं ऐ जिन्ना मेन जेह्ड़ा भाशा विज्ञान ऐ, ठीक ऐ। अस इस दिक्खियै गै पता लगान्ने आं ना असें केह्ड़ी चीज कुत्थै जचा दी बनका दी ऐ जां केह्ड़ी चीज असें कुत्थै यूज करनी, ठीक ऐ। बस इन्ना ही ऐ। ते मतलब इन्ना ते समझ, मतलब इत्थुआं ते एह् एग्जांपल जेह्ड़ी ऐ एह् बैस्ट ऐ, ठीक ऐ। नैक्सट ऐ, मतलब एह् होई गेआ व्याकरण। एह् की जे एह् जैदा हा, इस करी में व्याकरण ते भाशा विज्ञान उप्पर जैदा गल्ल कीती। जेह्ड़ा बाकी ऐ, ओह् सारे जेह्ड़े आपस च रिलेटड ऐ। हून एह् रिलेटड कि'यां ऐ? जि'यां अगर असीं गल्ल करचै साहित्य, हून साहित्य जेह्ड़ा ऐ, एह् बड़ा जैदा, मतलब साहित्य जेह्ड़ा भाशा विज्ञान आस्तै बड़ा जैदा जरूरी ऐ। जि'यां में आखा नी, इक काल च एह्दा भाशा दा एह् रूप होना, जां दूए काल च एह् रूप हा, जां त्रिये काल च एह् रूप हा, सानूं पता कि'यां चलदा? असीं कुसै ना कुसै साहित्य गी पढ़गे ते सानूं पता चलना कि कुसै भाशा दा केह् रूप हा, ठीक ऐ। इस करी भाशा विज्ञान आस्तै साहित्य जेह्ड़ा बड़ा जैदा इंपार्टैंट ऐ, बड़ा जैदा, की जे सानूं इसी साहित्य गी पढ़ने दे बाद गै पता चलना कि भाशा दा केह् परिवर्तन आए जां सानूं होर केह् चेंजिस करने दी जरूरत ऐ। उ'आं गै साहित्य आस्तै बी भाशा विज्ञान जरूरी ऐ, की जे भाशा विज्ञान गै उसी शुद्ध, अशुद्ध जां फिर भाशा दी जेह्ड़ी संरचना च केह् इंपार्टैंट ऐ जां फिर एह्दे च होर केह् परिवर्तन होने चाहिदे, ठीक ऐ, एह्दा कि'यां, असीं केह्ड़ी ध्वनि यूज करनी जां वाक्य कि'यां निर्माण होना, सारा कौन दसदा? भाशा विज्ञान दसदा साहित्य गी। एह् दोनों जेह्ड़े इक दूए आस्तै बड़े जैदा इंपार्टैंट ऐ, ठीक ऐ। इ'यां गै अगर असीं गल्ल करचै एह्दी मनोविज्ञान दी, जि'यां में आखेआ कि जेह्ड़े साढ़े, असीं कोई बी गल्ल करा ने, जेह्ड़े कोई गल्ल करा ने, गल्ल कि'यां करदा कोई इंसान? ओह्दे मनै दे भाव होंदे, ओह्दे मनै च आंदा कि में एह् गल्ल बोलना ते तां ओह् बोलदा, ठीक ऐ। एह् सारा जेह्ड़ा एह्, मतलब एह् कैह्दे कन्नै रिलेटड ऐ? भाशा तां ही ऐ ना, भाशा जेह्ड़ी भावें दा गै आदान प्रदान करदी ऐ, है ना? ते एह् जेह्ड़े भाव जेह्ड़े कैह्दे च उठदे? साढ़े मन च उठदे, ते तां असीं दूए बंदे गी गल्ल सनाने आं, ठीक ऐ। ते अगर साढ़े मनै च कोई, मतलब साढ़ा गल्ल करने दा मन ही निं होऐ ते दूए बंदे ने समझनी कि'यां कि एह् कोई गल्ल चला दी ऐ जां एह् कोई गल्ल आखना चाह् दा ते एह् की आखा दा जां एह्दा मतलब एह्दा आखने दा मतलब केह् ऐ। उ'आं गै कोई गल्ल करने कोलों गै सानूं पता चलदा कुसै गल्ल, मतलब कोई इंसान साढ़े कन्नै गल्ल करै, सानूं पता चलदा कि इसलै ओह्दी थिंकिंग केह् ऐ, जां हून एह् गल्ल आखी, एह् केह् सोचियै आखी, एह्दा मूड केह् ऐ। एह् सारा जेह्ड़ा साइकोलॉजी उप्पर डिपैंड करदा। मनोविज्ञान दा मतलब होंदा साइकोलॉजी, जेह्ड़े साढ़े दिमाग उप्पर, मतलब दिमागी तौर उप्पर साढ़ा इस टाइम केह् पोजीशन ऐ। मतलब कोई गल्ल करै, कोई दुखी होग, ओह्दा जेह्ड़ी भाशा कोला समझी जाना, असीं जेह्ड़ा अंदाजा लाई लैन्ने होन्ने, इसलिए जेह्ड़ा एह्दा मूड कैसा ऐ, दुखी ऐ जां खुश ऐ जां कैसा मूड ऐ एह्दा, ठीक ऐ। इत्थुआं गै पता चलदा कि मतलब ओह्दी कंडीशन कैसी ऐ, ठीक ऐ। एह् सारा जेह्ड़ा एह् कुत्थुआं मनोविज्ञान दसदा ऐ, ठीक ऐ। भावें विचारें दी जेह्ड़ी, एह् सारा जेह्ड़ा ऐ, एह् मनोविज्ञान गै दसदा, संप्रेशन आस्तै जेह्ड़ा एह् जरूरी होंदा, ठीक ऐ। ते नैक्सट ऐ शरीर विज्ञान। हून शरीर विज्ञान कि'यां जरूरी ऐ? जि'यां बक्ख-बक्ख भाशा दी, मतलब शरीर विज्ञान दा केह् रोल होंदा? जि'यां अगर भाशा विज्ञानी कोई बी ऐ, उसी पता होना कि, मतलब भाशा विज्ञानी कोई भाशा गी यूज करा दा। हून जिसी शरीर विज्ञान दा ज्ञान ही निं होग, उसी कि'यां पता चलना कि एह्, मतलब मूंहें दा ही भाशा बोला ने, ओह् जेह्ड़ा वोकल कार्ड उप्पर जां फिर साढ़े वाक जेह्ड़े अंग ऐ, उं'दे च केह् केह् सानूं चेंज करना पौंदे, कुसलै सानूं अपने ओठें दी स्थिति गी गोल करना जां चौड़ा करना जां सौंगड़े करना पौंदे, जां कुसलै असीं मता प्रैशर पाना कुसै गल्ल गी आखने पर, जां ओठें राहें जेह्ड़ी कोई शब्द केह्ड़े बलोंदे, प, फ, ब, एह् सारे, एह् कुसी कि'यां पता चलना? सानूं कु'न दस्सना? एह् सानूं कु'न दस्सना? शरीर विज्ञान। एह्दा मतलब एह्दे बारे सानूं कौन ज्ञान करवांदा? शरीर विज्ञान, ठीक ऐ। भाशा जेह्ड़ी ऐ, इत्थुआं पता चलदा कुसै भाशा विज्ञानी गी बोलना कि एह् कुत्थुआं शब्द जेह्ड़ा कि'यां निकला दा, ठीक ऐ, उच्चारण कि'यां होआ दा। अग्गें भौतिकी, भौतिकी मतलब फिजिक्स। फिजिक्स आह्ले गी कि'यां एह् इंपार्टैंट ऐ? फिजिक्स आह्ले गी एह्, मतलब जेह्ड़ा भौतिकी कन्नै, मतलब सरबंध रखदा ऐ ना, ओह् केह् ऐ, उसी केह् पता होना कि जेह्ड़ा भाशा जेह्ड़ी ऐ कि'यां ट्रैवल करा दी, इक जगह दा दूई जगह कि'यां ट्रैवल करा दी। एह् करा दी साउंड वेव्स दी फार्म च, मतलब ध्वनि तरंगां। ध्वनि तरंगें दे मदद कन्नै गै इक जगह दूई जगह एह् ट्रैवल करा दी, ठीक ऐ। ते एह् जेह्ड़ी एह् इक वक्ता कोला लेइयै श्रोता तक्कर, मतलब सैंडर कोला लेइयै रिसीवर तक्कर एह् कि'यां जा दी? साउंड वेव्स दी जगह राहें जेह्ड़ा ट्रैवल करा दी, ठीक ऐ। एह् कि'यां कि'यां, मतलब एह् अग्गें एह् दूए बंदे तक कि'यां पुज्जनी, त्रिये बंदे तक्कर कि'यां पुज्जनी, एह् सारा कि'यां पता चला दा? भौतिकी जेह्ड़ा एह् सानूं सना दी, ठीक ऐ। नैक्सट ऐ इतिहास। हून इतिहास आस्तै बी कि'यां भाशा विज्ञान कि'यां इंपार्टैंट ऐ इतिहास आस्तै, कि'यां कि भाशा विज्ञान जेह्ड़ा इतिहास प्राचीन काल थमां, में जि'यां सनाया कि बक्ख-बक्ख कालें दा सानूं कौन ज्ञान करवांदा? इतिहास। ते एह्दे थमां गै सानूं पता चलदा कि कुसै काल च भाशा दा केह् रूप हा, प्राचीन च केह् हा, मध्य च केह् हा, आधुनिक च केह् हा, एह्दे च केह् केह् चेंज आए, जां उस टाइम दे लोक कैसे हे, हून कैसे ऐ ते मतलब प्रेजेंट टाइम च कैसे ऐ, ठीक ऐ। एह् सारा कौन करा दा? इतिहास। हून भूगोल, भूगोल थमां सानूं कि'यां पता चलना? भूगोल होंदा जियोग्राफिक रीजन कोला कि'यां पता चलना? जियोग्राफिक रीजन दा पता चलना सानूं कि कुसै, जि'यां साढ़ा इंडिया दा मैप लेई लैओ, ठीक ऐ, ठीक ऐ, एह् सानूं पता चलना कि इस रीजन दे लोक कैसे ऐं, इं'दी भाशा थमां पता चलना, ठीक ऐ। इस रीजन दे लोक कैसे ऐं, इस रीजन दे कैसे ऐं ते इस रीजन दे कैसे ऐं, ठीक ऐ। हून कश्मीर आह्ली साइड दे जां जित्थै ठंड आह्ला लाका ऐ, जेह्ड़ा एह् रीजन ऐ, ठीक ऐ, कोई बी जेह्ड़ा ठंड आह्ला लाका ऐ, उत्थै दे लोकें दे केह् होना, मतलब उं'दे ना मूंह् थोह्ड़े घट्ट खु'ल्लने, की जे ठंड दी मारे जेह्ड़ा ऐ ओह् शब्द जेह्ड़े इन्ने जोर निं भरदे ओह्, ठीक ऐ, थोह्ड़े आस्ता, ते जित्थै गर्मी ऐ ओह् थोह्ड़े जोर जोरियै बोलदे। इत्थुआं सानूं पता चलदा कि इं'दे कल्चर केह् ऐ जां इं'दी भाशा च केह् फर्क आंदा, इं'दे बोलने दा तरीका कैसा ऐ, एह् सारा कु'न दसदा? भूगोल थमां पता चलदा। असीं उं'दी भाशा दा ज्ञान जेह्ड़ा, अंदाजा जेह्ड़ा लाई सकने, ठीक ऐ। नैक्सट ऐ मानव विज्ञान। मानव विज्ञान होंदा एंथ्रोपोलॉजी। एंथ्रोपोलॉजी कि'यां कि सानूं एह्दे कोला पता चलना कि जेह्ड़ा माह्नू जेह्ड़ा स्टार्टिंग च कैसा हा, मतलब मतलब स्टार्टिंग च ओह् कैसा हा, ओह् कि'यां भाशा दा उन्न संप्रेशन करना स्टार्ट कीता, पैह्लें केह् बोलेआ, जां ओह्दे कोला बाद हून डैवलपमैंट कि'यां कि'यां, केह्ड़ी केह्ड़ी स्टेज राहें उन्न डैवलपमैंट कीती, फिर कैसा ऐ, हून कैसा ऐ, हून एह्दे जेह्ड़े आस्ता आस्ता जेह्ड़े चेंजिस आए, ओह्दे बारे च कु'न दस्सना? मानव विज्ञान। मानव विज्ञान थमां सानूं पता चलना। फिर मतलब एह् सारा सानूं कु'न दस्सना? मानव विज्ञान थमां पता चलना, ठीक ऐ। नैक्सट ऐ समाज विज्ञान। समाज विज्ञान मतलब सोशियोलॉजी। सोशियोलॉजी आस्तै भाशा विज्ञान कि'यां जरूरी ऐ? सोशियोलॉजी मतलब जेह्ड़ा समाज विज्ञान थमां सानूं पता चलना कि सोसाइटी जेह्ड़ी ऐ, हून सोसाइटी जेह्ड़ी ऐ जां समाज जेह्ड़ा ऐ, एह्दे मतलब भाशा बगैर समाज दा निर्माण नेईं होई सकदा, ठीक ऐ। एह्दे बगैर ते असीं कल्पना बी निं करी सकदे कि मतलब समाज बनग, की जे समाज जेह्ड़ा इक व्यक्ति कन्नै निं बनदा, ठीक ऐ। इक जेह्ड़ा कोई इक व्यक्ति ऐ, उन्न दूए बंदे कन्नै कम्युनिकेट कीता जां कांटैक्ट कीता, त्रिये कन्नै कीता, चौथे कन्नै कीता, चौथे कन्नै, पंजमें कन्नै, मतलब इ'यां इ'यां करियै कुसै सोसाइटी दा निर्माण होंदा। और कि'यां होंदा एह् कांटैक्ट? एह् भाशा राहें होंदा, ठीक ऐ। इत्थुआं पता चलदा कि कुसै समाज दे लोक कैसे न, उं'दा कल्चर कैसा ऐ, उं'दी सभ्यता कैसी ऐ, सारा जेह्ड़ा कुत्थुआं पता चलदा? समाज विज्ञान तो। जि'यां लिपि शास्त्र ऐ, लिपि शास्त्र च ताईं कि'यां इंपार्टैंट ऐ? हून असीं आखा ने कि असीं पता लगाने होन्ने भाशा विज्ञान च कि बक्ख-बक्ख कालें दी भाशा दा असीं अध्ययन करने कि पराना रूप कैसा हा जां अज्ज प्रैजेंट रूप कैसा ऐ, कुत्थुआं? अगर लिपि गै नेईं होग, असीं कुसै साहित्य गी पढ़ी गै नेईं सकदे, है ना? लिपि दी फार्म च गै ओह् साहित्य जेह्ड़ा ओह्, मतलब स्क्रिप्ट दी फार्म च गै ओह् लिखेआ जंदा। अज्ज स्क्रिप्ट दी फार्म च गै ओह् प्रिजर्व ऐ। अज्ज सानूं, मतलब अज्ज साढ़े तक्कर ओह् पुज्जा दा ऐ। ते लिपि नेईं होग ते भाशा नेईं होई सकदी, ते भाशा विज्ञान बी नेईं होई सकदा।